एक सिंध जवा एक सकाफत जवा नारो सदा जिए सिंध जवा जिए सिंध जवा। तुझो वतन सिंध मुझो वतन कदी घुमबो हाणे पंहिंजे सिर सां खपन कदी घुमबो हाणे पंहिंजे सिर सां खपन मुंहिंजी छाती सिंध लिखी छॾ मुंहिंजी छाती सिंध लिखी छॾ को काती सिंध लिखी छॾ आए जिन लोट मूंखे मुंहिंजे शराब खां बाग़िया इश्क तुंहिंजो तेरी पाल खां तो पचन पजरन पाण में कन मोहकम माठ मुदाम बेज़बानियूं बिरह में कॾहिं कन न कलाम आणी न आब अजीब लय सुबुह तोड़े शाम हबीब ॾिनुनि हथनि सां उघण जो इनाम तालिब मौला तलब में सजण कयनि सलाम गोलियूं हुयूं गुगदाम पर ही गूंगियूं गो खणी गए बुस्तान सिंध अंब आमा आम जा अंबार लय अरबाब सिंध छा गणे गाए सगे अल्लाह जा एहसान सिंध दौर कई दरिया कन पर मौत बर मैरान सिंध आलिम आला आलम जो धनी कादर पंहिंजी कुदरत से कायम आहे कदीम वाली वाहिद वहदहू सो राज़िक रब रहीम सो साराहिया सचो धनी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ू जोड़ जहान जो दहशत दम दरिया में जिते कुनन जो कड़को आए मोने पार जो दिल अंदर धड़को भजे सिक सैयद चए शेर कंदो सड़को वाली कज वड़को तो ॿाहिरि लंघा बाजसी दहशत दम दरिया में जिते जायूं जाना रल नको संदो सीर में मप न मला हल डरंदा दरिया में वाका कयो वरल सॼा बेड़ा बार में हलिया हेठि वञल पुरदो पैदा न थिए तकदो मंझा तिल को जो कर कुनन में विया कीन वरल उते अणतारल साड़ सीर लंघाए तूं मुंहिंजा बादशाह तूं नेक बि मुंडे निहार आओ असां आया दाता तो दरबार प्यासीअ खे प्यार गौस पंहिंजे गंज मां गौस पंहिंजे गंज मां गौस आलमीन गौर सां कर ग़रीबन करम पर में परदेसन जो रखज शाह शरम निहार जो नरम औखीअ में शाह इनायत चवे गौस आलमीन गौर सां करण तुंहिंजो कम अचनि जे ऊंधाया लाही उन्ही जो गम पोइ वेले जो वहम तूं कुरेशी काटिए चवे थी नाले वारा हुआसीं रछ न थियासीं काठ जिनी में ज़ातिया थियासीं नाले वारा वासो नाले में ॻोल्ह नालो मोचारो सावण संगार सलाह सूमार गॾु बि न थिया तूं गॾु मरी वई नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो मां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो लॻ वासण हिंगोरजो में अवामी न्यूज़ जे ॾिनल सक़ाफ़ती सॾ सिंध तो में साह असांजो तइलीम सां ऐं चाह असांजे सिरे हेठि अली नवाज़ हिंगोरजो आगा अहमद पठान सईद उमेद अली शाह हामिद पठान उज़ैर आरई ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे अॻुवान पारां मच कचहरी रखी वई जंहिंमें शाइरनि सिंध ते शाइरी करे धरती माउ खे लफ़्ज़नि जी भेटा पेश कई वई। मच कचहरी में सिंध जे रागी नज़ीर खिपराई सिंध जा गीत गाए मच कचहरी में वेठलनि खे झुमाए छॾियो। इन मौक़े ते पीटीआई जे अॻुवान जो मीडिया सां ॻाल्हाईंदे चवण त असीं वचन था वरजायूं त अवामी न्यूज़ जे ॾिनल क़ौमी काज सॾ खे भरपूर अंदाज़ में 5 डिसंबर ते मल्हाए सिंध जा हलाली पुट थींदासीं। जीअं त अॼु जेको आहे सो ॻोठ वासन हिंगोरज में असां हिकिड़ी मच कचहरी जो प्रोग्राम कयो आहे सिंध जी सकाफ़त खे उजागर करण जे लाइ असां हिते सुगड़ घुराया आहिनि ऐं असांजा जेके दोस्त आहिनि उन्हनि खे बि असां इनवाइट कयो आहे मधु कयो आहे त हिन प्रोग्राम में शामिलु थियनि। इहो इन जे लाइ असां कयो आहे त सिंध जी जेका सकाफ़त आहे उहा पोइते वञी रही हुई। सिंध में जेके नौजवान आहिनि उन्हनि खे ख़बर ई कोन हुई त असांजी सिंध जी सकाफ़त छा आहे, टोपी छा आहे, अजरक छा आहे। इन खां अलावा ॿियूं कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं आहिनि उन्हनि खे उजागर करण जे लाइ अवामी न्यूज़ जेको आहे सो प्रोग्राम करे रही आहे। काफ़ी सालनि खां असां ॾिसंदा अचूं पिया त ॿिया बि सिंध जा चैनल जेके आहिनि से उहे बि प्रोग्राम कंदा आहिनि। असां चाहियूं था त इन खे अॻिते वधाइणु घुरिजे, प्रोग्रामनि खे प्रोमोट करणु घुरिजे ऐं जेके बि हिते असांजा दोस्त आया आहिनि उन्हनि खे असीं ॻोठ वासन हिंगोरजो में भलीकार चऊं था
वेलकम चऊं था। अवामी न्यूज़ जा जेके नुमाइंदा हिते पहुता आहिनि उन्हनि खे असां भलीकार चऊं था, उन्हनि जो आदर भाव करियूं था। सो असां प्रोग्राम स्टार्ट कंदासीं क़ुरान शरीफ़ जी तिलावत सां। चौधरी उज़ैर आराई खे अर्ज़ु कंदासीं त क़ुरान शरीफ़ जी तिलावत कयो। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम ثم رددنا لكم الكرة عليهم وأمددناكم بأموال وبنينا وجعلناكم أكثر نفيرا। तर्जुमा, फिर हमने उन पर तुम्हारा गलबा देकर तुम्हारे दिन फेरे और माल और औलाद से तुम्हारी मदद की और तुम्हें बड़े जत्थे वाला बना दिया। सदक़ल्लाहुल अज़ीम। महिरबानियूं संगत जूं। अॼु को प्रोग्राम सजायल आहे सकाफ़त जे हिसाब सां मच कचहरी आहे। जीअं त ही मच कचहरी ऐं ॻोठनि जी कचहरी जेके सभु दोस्त गॾिजंदा आहिनि, जेके दो ॻोठ जा हूंदा आहिनि ओड़े पाड़े जा, त हिकु सकाफ़त जो हिसो आहे। त हिन सकाफ़त जे हिसे खे उजागर करण लाइ ऐं मज़ीद प्रमोट करण लाइ त असां इहो मैसेज हर जॻह ते पहुचायूं ऐं सोशल मीडिया जे प्लेटफॉर्म तां ऐं अवामी न्यूज़ जे प्लेटफॉर्म तां इहो मैसेज अॻिते वञे दोस्तनि वटि। जीअं त सकाफ़त जे जेके असांजी पुराणी सकाफ़त हुई, जीअं मच कचहरी हुयूं, असांजी सकाफ़त जी काफ़ी मुख़्तलिफ़ शयूं आहिनि, हुनखे नई नसल खे वाशे असां ॿुधायूं ऐं नई नसल जे ज़हन में वाशे आणियूं त असां जेका सकाफ़त आहे हुनखे असां बरक़रार रखूं ऐं अॻे हुनखे वधायूं। अॻिते जेके शयूं असां विसारे छॾियूं आहिनि असांखे दोबारा उहे प्रमोट करणु खपनि, जीअं त असां पंहिंजी सकाफ़त ते हमेशह जे लाइ सुहिणे नमूने सां हलूं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।